बीजळी रे पळके सूं मादल सिंह मिलिया और गोमत सिंह बाबे रे लागे पांव। बाबे ने पूछ्यो, बाबा, अठीने कठीने रवाने हुया हो? और इण टेम रा जुलम अंधारियो पड़ गयो बाबा, ऊपर बिरखा बरसे गेरी। कह्यो मादल, भीजो? के बाबा भीजो ही, घरे हालो। के थारो घर किसो है मादल, थारे घर नी जोवतो। जकी टेम में मादल सिंह गोमत सिंह के बाबा, म्हारो घर तो लारे रह गयो। हालो पो। बाबो कहे, भाई पीछे ढोणी रही नी, बिने मों तो एक नारी ऊभी है, इतनी खारी बोले। क्यों? कहे बाबा, खारी बोलणी तो आदत है। के हुया करे री कोई आदत? के नहीं बाबा, बिनी तो आदत है। आदत कोनी मने कह्यो, थारे माथे पड़े बीजळी और थने खावे बासरियो नाग। मीठे कंठों कह दियो बाबा, थने पेणो पीए। मैं तो कह दियो, मने क्यों पेणो पी, पी थारे जायोड़ो ने। मादल सिंह गोमत सिंह के बाबा बिन औलाद कोनी, पी केने। बाबो के भाई, ए 200 रुपया गुप्तदान। गुप्तदान करिए जको री दादो मनोकामना पूरी करे, अन धन ऊं भंडार भरे। बोली भभूतार सिद्ध दादे की जय, बोली बाबे की। अब किसी प्रकार जूनो जोगी के भाई, बच्चे तो अबला भी गाळां बोले, और मैं हालीजे कोनी भाई। मादल सिंह और गोमत सिंह के बाबा, घर तो मोरो वो जे, हालणो पड़िया आपने। के नहीं मादल, थारे घरे हालो कोनी। जकी टेम में मादल सिंह और गोमत सिंह जी के बाबा, हालो क्यों कोनी? कई चूक करी मैं? जिके मोरे लारले जलम रा खोटा काम करियोड़ा है, जणो थे घरे को हालो नी। और नी जणो घरे हाल जो चोखी तरे। और नी जणे घरे हालो, थोड़ी सेवा करो। और नी हालो नी जके मारो खोटा काम करियोड़ा जके आप बता दो। मैं मोन ले बाबा। जकी टेम रे मोने निरंजन बाबो के भाई, जोगी रे केवे मादल, अरे जोगी रे केवे मादल जुगत कर सतनो। अरे थने मिट्टी रे मदिरो रो सोद दियो। धन बाबे की। मादल सिंह ने, गोमर सिंह ने बाबो के भाई जुगत कर जा चूंला। क्यों? थने मीठी मदिरा रो कोड घणो है। सोलंकी और जात रा राजपूत, सोलंकी सिरदार हो, मीठी मदिरा रो कोड है। क्यों? जे कोई थारे भाईसेण आवे तो थे इंग्लिश वाली बोतल खोल परार बेवो, बिचणो विचार। और मारे मीठी मदिरा रो बिने कोनी भाई। क्यों? हूँ उठे जार धूणो तापूं और सेवा जताऊं। ठीक बाप बेटो दोनों रेडी होर आ जाओ। या खकड़ावटा थारा लकड़ा, एक तीर एक ठाला पूरा खाक में घाल रीत रवाना हो जाओ। मारे मीठी मदिरा रो बिने कोनी। जे कोई भक्तों दादे भवता सिद्ध री नखत बना री सेवा करो, तो मीठी मदिरा ऊं बचन रिया, और जे केरी खाईड़े पीड़ी रे हाथ लगा दियो नी, भीटका कर दिया नी, तो बठी अंग्रेजी रो आठो कर देला नखत बना के यारो चुनाव चुने नी जको लोंटो है। आ भूल मती करिया ना, नखत बना के सेवा रो मौको दियो, और भगवान रो रूप है, नखत बना रो जागरण भगवान री सत्संग एक मोहनिया। सेवा रो मौको दियो हो तो शीतल होर सेवा कर मारी, कोई कमी नहीं आऊं दूं। अन धन रा भंडार भर देऊं, लीला ही लहर कर देऊं। लेकिन ई चीजों बचन रिया रे भाइयों। बिन टेम रे मोने मादल सिंह रे गोमर सिंह के बाबा बचन है, मैं जीऊं जिते कुकरो ने। सोलंकी जात नी बचन है, तो नी करो नी तो थोरे घर में पीढ़ी पीढ़ी अवतार हुवेला। तो किसी प्रकार बाबो बठूं रवाने हुए हैं और मादल सिंह, गोमर सिंह दोनों ही हाथे। जठे गंवारी ग्वाड़ होती, उठे जार बाबे चिपट रोपियो। चिपट रोपियो नी, जकी टेम रे मोने मादल सिंह ने, गोमर सिंह ने लोकरियो भाई, सेवा हुवे तो बाबे री करिया। और बाबू तो भाई पल में बह के बाबा घर में आलो, रसोई कर लो। के नहीं, कुट बचन होईड़ा है। ए 100 रुपया नत्थू सिंह राठौड़ दादे री जलम कथा में भेंट किया और दादो मनोकामना पूरी करे, अन धन रो भंडार भरे। बोली भभूतार सिद्ध दादे की। ए 50 रुपया बाबू सिंह जी राठौड़ जको दादे री जलम कथा में भेंट किया, और ही दादो मनोकामना पूरी करे, अन धन रो भंडार भरे। बोली भभूतार सिद्ध दादे की। ए पप्पू सिंह जी राठौड़ है बोलो। अब मादल सिंह री गोमर सिंह के बाबा तो कितरी सेवा करो। के नहीं भाई, कुट बचन होईड़ा, हूँ हालूं कोनी आंगणे में तो, और अठी धूणो घाल बैसूं। किसी प्रकार बाबो धूणो घाले और कांई कवि कल्पना करी बिन जागा, कांई के अरे के गंवारी गवाड़ बिच में धूणो। बोल बाबे की। 50 सिक्का लिखमण सिंह जी राठौड़, जको दादे री जलम कथा में भेंट किया, जको री दादो मनोकामना पूरी करे, अन्न धन भंडार भरे। बोली भभूतदास दादे की। अब जूनो जोगीसर जठे गवों री गुवाड़ होती, बठे धूणो लगार बैठ गया। जठे खुदायो बाबे नाडियो, उठे लगाई एक गुड़िया नीम। फूटरी नीम लगाई, गहरी छियां हुई बठे। वा धूणे री नीम आज दिन तक ही है। कठे है गड़ियाला गिरासर सोलंकी री ढोणी। जे कोई भगत जावे नी तो निरंजन बाबे रो धूणो है सोलंकी री ढोणी। सोलंकी री ढोणी धूणो है, धूणे रे लारले पासे फेरी री मौज ले। वा नीम ऊभी, आज दिन तक की सूखोड़ो ठूंठो है। अर जावे बठे बिने तोंती बोंदरावे, क्यों तोंती हूँ भरियोड़ो है। अब 12 बरसों पल खोली और मादल सिंह ने हेलो करियो, कह्यो, मोंग मादल, आज मोंग ले, अन्न धन भंडार करूं। मादल सिंह कह्यो, बाबा, अन्न धन मारे नहीं चाहिए, मारे जरूरत कोनी अन्न धन री। ए बाबा, मेटो तो पोते री अमूंदणी मेट दो। पोतो कोनी बाबा, पोतो रमावणे री मन में रह जे। आज 12 वर्ष थोने हो गया और 50 वर्ष मारे गोमंद ने आ गया। लड़को लड़की संतान है कोनी। बिन टेम रे मोने मादल सिंह रे गोमत सिंह दोनों ही हाथ जोड़ ऊभा रह गया, बाबा, के कमी कोनी, आपरी कृपा हूँ अन्न धन रा भंडार भरिया है, लेकिन औलाद कोनी बाबा। बाबो कहे, भाई, थारो वंश बढ़ाऊंला, लेकिन वचन है जको भूलिया मती ना। के बापजी, भूलों कोनी। तो मादल सिंह ने बा भभूति देव ने ढूका धूणे री। जकी टेम में मादल सिंह कहे, बाबा, आ मने भभूति मती दो ना। क्यों? कुट बचन तो थोरे ने, बां भिड़कमल रे होयोड़ा है। बोने जार हाथ में भभूति दो। तो बाबो 12 साल पाछा घरे मो पड़िया। और माँ भिड़कमल ने हेलो करियो के ले मैया आ भभूति धूणे री। माँ भिड़कमल बा भभूति हाथ मों लीनी। के बाबा, आ भभूति? के ई भभूति हूँ भभूतो जलमेला। और दूजो शेर सिंह वीर, तीजो थारे नरपत जलमी, चौथी सिंगारो बेन। आंगणो कंवारो को रे नी थारो। पण भभूतो एके ने जे पेनो देनो पी जाओ तो धोखो ना करी ना। के बाबा, आ काई कड़ी को? के बे दिन याद कर, 30 काली टेम होती, आर मने कह्यो के बाबा, थोने पेनो पिए, मैं काई कियो, थारे जायड़ो ने पिए पेनो। एके ने पेनो पी। भभूतो मार सेवा में दीदी। वचन कर लिया के भभूतो थार सेवा में दीदियो। मार ते तू ही घणी है। अब भभूता सिद्ध मादल सिंह, गोमत सिंह ऊभा बाबे ने अर्ज करे के बाबा, धूणी तापोर बैठा रो चुकित रे अठे। बाबो के भाई हमें रवाने हुआ। कोलाई जी मेलो तकड़ो लागे और आज मेले जावाला। के बाबा, जावो मती ना, चौकी री थोरी अठे सेवा करो। 50 रुपया गोपाल सिंह जी गहलोत दादे री जलम कथा में भेंट दिया, जको री दादो मनोकामना पूरी करे, अन्न धन भंडार भरे। बोली भभूतास दादे की। तो मादल सिंह ने गोमत सिंह ने बाबो के भाई कोलाई जी रे मेले हालो। बाबो आगे आगे, मादल सिंह गोमत सिंह दोनों ही लारे पे। आगूणे गेट हूं बड़िया, आगूणे गेट बाबो तो निकल गया मेले रे मोकर। और मादल सिंह ने गोमर सिंह ने कह दियो, थे गेट माथे ऊबा रिया, जिते घूमर पाछो आऊं। जिते बठे तो दिन बद गयो, मादल सिंह गोमर सिंह अडीकता ही रह गया। और बाबो तो आलूप हो गया। अब मादल सिंह गोमर सिंह बाबे ने इने बिने झांकिया तो बाबो लादा कोनी। मादल सिंह गोमर सिंह घरे आ गया पाछा। अब घरे आया तो की टेम रे मोने मां बिड़कमल कह्यो, भाई आज बाबो कठे? जकी टेम में मादल सिंह गोमर सिंह के रावलिया रमता रिया, अड़संग री भभूता, धूणे री भभूति है। बाबो रम गया। तो किसी प्रकार देखो भक्तां, वे धूणे री भभूति हूं भभूता सिद्ध रो जन्म हुवे, कई कवि कल्पना करी, कई के बिणजारा। अरे के तो ननी जबरदस्त सिद्ध बाबे की जय, बोलिए भगता सदादे की।